रेडी। हम कुणाल सिंह गायक आप सबका के गोल लागतनी और हमार दूसरा गाना आ रहल बा। हाँ रउआ सब सुनी जा आ प्यार दुलार दी जा। आज जा गाना सुने के नहीं हो गया। अरे अच्छा, यार बोलिए कुछ। अच्छा नमस्ते प्रणाम भैया, हम म्यूजिक डायरेक्टर अनिल भोजपुरिया आप सबसे बता दी कि कुणाल बाबू जो मेहनत कर रहल बाड़े, जो गाना गावत तड़े बहुत ही अच्छा लगता। सबके प्यार दुलार मिलल बा। आज हमार पापा जी बैठल बानी एजा, अहों के भी ये बाबू के गाना बहुत अच्छा लागल ह। हमार यहाँ के दूसरा पापा बैठल बानी, इहों के भी अच्छा लागल ह। आप लोग ये गाना के जरूर सुने जा, हमारा चैनल के माध्यम से लाइव जन बा कॉल चढ़ जाई आ सुने जा, प्यार दुलार आ कमेंट जरूर करे जा। ये बाबू के आगे बढ़ाव बा और आप सबके प्यार दुलार आशीर्वाद ऐसे ही बना रहे। नमस्ते प्रणाम।